अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह का बहुत बड़ा एहसान है कि अल्लाह ने हमें इस दुनिया में मुसलमान बनाकर भेजा और हम नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्मत में से हैं। तो जब भी हमारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम हम सुनते हैं ना, तो हमें छोटा सा दुरूद शरीफ पढ़ना है, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। कैसे हैं आप लोग? उम्मीद करती हूँ आप सब लोग ठीक होंगे और आप लोग की दुआएं हैं और अल्लाह का करम है, मैं भी ठीक हूँ। और आज मैं आप लोग को मुंतखब हदीस में से एक छोटा सा पैराग्राफ पढ़कर सुनाऊंगी, तो प्लीज़ आप गौर से सुनिए। तो मैं शुरू कर रही हूँ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक जगह इरशाद है, जो लोग अल्लाह ताला पर ईमान लाते हैं और अच्छी तरह अल्लाह ताला से ताल्लुक़ पैदा करते हैं, अल्लाह ताला अनकरीब ऐसे लोगों को अपनी रहमत और फ़ज़ल में दाखिल करेंगे और इन्हें अपने तक पहुंचाने का सीधा रास्ता दिखाएंगे, जहां इन्हें रहनुमाई की ज़रूरत पेश आएगी। यानी जो लोग सच्चे दिल से अल्लाह पर ईमान लाते हैं, अल्लाह के मतलब चाहे जो भी हालात हो, जैसे भी हालात हो, लेकिन यकीन किस पे है? अल्लाह पे। के कौन करने वाली ज़ात है। हमारा अगर कोई कुछ बिगड़ गए हैं हालात, उसे कौन सही कर सकता है? अल्लाह सही कर सकते हैं। अगर ये यकीन हो ना, अगर हालात बिगड़ गए हों, तो अल्लाह ताला वाकई में ऐसे रास्ते, ऐसे ज़रिए पैदा करेगा उस ईमान, उस मोमिन के लिए कि उसकी अचानक उसकी मुश्किलें आसानियाँ में तब्दील हो जाएगी और अल्लाह ताला उन्हें वहाँ से नवाजेगा जहाँ से उसने सोचा भी नहीं होगा, है ना। अल्लाह ताला का इरशाद है, बेशक हम अपने रसूलों और ईमान वालों की दुनिया की ज़िंदगी में मदद करते। यानी अल्लाह ताला की जो पैगंबर आए हैं, अल्लाह ताला ने उनकी भी मदद की। कैसे की? क्योंकि उनका यकीन था और उनका यकीन वाकई में बहुत मजबूत था। आपने देखा होगा, है ना, हज़रत यूनुस अलैहिस्सलाम मछली के शिकम में 40 दिन रहे। सोचो, अल्लाह ने उनको मछली के पेट में बहुत अच्छे से रखा और उन्होंने वहाँ से अल्लाह के लिए अल्लाह से माफ़ी मांगी और अल्लाह ने उनको माफ़ कर दिया और उन्हें सही सलामत वहाँ से निकाला। कैसे? ये यकीन, जितना हमारा यकीन, जैसा हमारा गुमान होगा ना अल्लाह ताला के लिए, वैसे हमारे हालात तब्दील हो जाएंगे। लेकिन हमारा यकीन और हमारी उम्मीदें, हमारा भरोसा अल्लाह से 1% भी कम नहीं होना चाहिए, पूरा 100% होना चाहिए। ठीक है। अल्लाह ताला का इरशाद है, जो लोग ईमान लाए उन्होंने अपने ईमान में शिर्क की मिलावट नहीं की। यानी जो अल्लाह ताला पर ईमान लाए हैं आज तक के, उन्होंने कभी भी शिर्क की मिलावट नहीं की। यानी सिर्फ अगर अल्लाह को माना है तो अल्लाह की ही इबादत की है, ना कि किसी और को पूजा। ठीक है। और अमन इन्हीं के लिए है और लोग हिदायत पर है। यानी उन्हीं के लिए ज़िंदगी में अमन है और आखिरत में भी अमन है। तो हमें क्या करना चाहिए? अल्लाह ताला के साथ किसी को भी शरीक नहीं करना चाहिए। सब कुछ करने वाली ज़ात कौन है? अल्लाह ताला की है। और अल्लाह ताला ही है जो हमारे हालात को तब्दील कर सकते हैं, बदल सकते हैं। और कोई नहीं है, और कोई भी नहीं है, और ना कोई हो सकता है ना। तो हमें क्या करना है? यकीन अपना बहुत मजबूत करना है, चाहे जैसे भी हालात हो, है ना। दुनिया वालों के सामने जाके हाथ नहीं फैलाना है कि मैं मुश्किल में आ गया तो ये फ़लाना मेरी मदद कर देगा, ये फ़लाना शख्स मेरी मदद कर देगा। नहीं, अल्लाह से मांगो, सिर्फ़ और सिर्फ अल्लाह से मांगो। 2 रकात नफिल नमाज पढ़ो और अल्लाह से रो रो कर मांगोगे ना, तो सच में अल्लाह ताला ज़रिए पैदा करता है और बेशक करता है। लेकिन हमारा यकीन कमज़ोर है ना आज, इसीलिए हमें ऐसा लगता है हमने आज हम मुसीबत में गिर गए और मैंने नमाज़ पढ़ी और हाल मेरी मदद हो जाए। ऐसे नहीं होता। हमें अपना यकीन अल्लाह के लिए बहुत मजबूत करना है। हमें 5 वक्त उनकी इबादत करनी है। ऐसे नहीं कि मुसीबत के वक्त अल्लाह को पुकार लिया और अल्लाह आपकी मदद करी। ऐसे नहीं होता, ऐसे बिल्कुल भी नहीं होता। हमें क्या करना है? हमें 5 वक्त की नमाज एकदम लाजिम कर लेनी है। अल्लाह से ताल्लुक़ बनाना है, अल्लाह से रिश्ता बनाना है।
جو بھی ہمیں ٹینشن ہے، جو بھی ہماری کسی نے بھی ہمارا دل دکھا ہے، اللہ سے بات کرے نا، اللہ سے بولے کہ اللہ آج پورے دن کا معاملہ نا اللہ کو سنانا چاہیے ہمیں. جیسے عشاء کی نماز ہو گئی یا تہجد کی نماز ہو گئی، ہم نے اپنا دل کا حال صرف اللہ سے بیان کرنا ہے. کسی کی نہیں بولنا ہے کہ ہم سوچیں گے کہ ہم فون کر لیں گے، کسی سے کہہ دیں گے تو سامنے والا بھلے ہی رو کے سن لے، لیکن وہ کسی اور سے نا ہنس ہنس کر ہمارے بارے میں بتائے گا کہ دیکھیے فلاں شخص کا نا یہ مسئلہ تھا، یہ میرے پاس آئی تھی پر میں کیا کروں، ایسا ویسا یہ وہ سب باتیں ہوتی ہے. لیکن ہم اتنے سارے گناہ کرتے، سوچو ہے نا. لیکن اللہ کیا چاہتا ہے کہ بندہ ایک بار مجھ سے معافی مانگ لینا تو میں اس سے معاف کر دوں گا اور اس کے تمام مسئلے مسائل کو حل کر دوں گا. لیکن ہمارا آج کا مسئلہ کیا ہے، ہم دوسروں کے پاس جا کے ہاتھ گڑ گڑاتے ہیں. لیکن آپ ایک بار سوچو میری بات، ایک بات سنو میری. اگر ہم سے کسی کی غلطی ہو جائے، ہم نے کسی کا دل دکھایا یا ہم سے کوئی بھی خطا ہو جائے تو ہمیں کوئی معاف کرتا ہے جلدی؟ نہیں کرتا، نہیں کرتا. اس کے مائنڈ میں رہتا ہے کہ اس نے میرے ساتھ ایسا کیا ہے نا، میں اس کا بھی ٹائم آن دو پھر میں اس کو دکھاؤں گا. یہ چیز ہر انسان کے مائنڈ میں ہوتی ہے، حالانکہ ہونی نہیں چاہیے. لیکن اللہ تعالیٰ سوچو ہم کتنی اللہ کی نافرمانی کرتے ہیں. اللہ تعالیٰ نے ہمیں اس دنیا میں کیوں بھیجا؟ عبادت کرنے کے لیے بھیجا ہے نا. مسافر ہیں ہم اس دنیا میں، لیکن ہم کیا کرتے ہیں، دنیا میں اتنا کھو جاتے کہ اللہ کو بھول جاتے، اور جب مصیبت آتی ہے تو اللہ کو یاد کرتے ہیں. لیکن پھر بھی اللہ اس وقت کیا کہتا ہے کہ اگر سچے دل سے معافی مانگ کر ہمیں اللہ سے جڑ جائیں گے تو اللہ تعالیٰ ایک سیکنڈ نہیں لگتا، اللہ تعالیٰ معاف کر دیتے ہیں. لیکن سچے دل سے ہمیں اس گناہ کو روکنا ہے، ہمیں وہ کام ہی نہیں کرنا جو اللہ کو ناپسند ہے، اور پھر اللہ سے معافی مانگنا. تو بے شک اللہ تعالیٰ معاف کرنے پر قادر ہے. تو اللہ تعالیٰ ہم سب کو نیک توفیق دے، نیک ہدایت دے. نماز، سب سے پہلے نماز کو آپ لازم کر لو. نماز ایک ایسا تعلق ہے اللہ سے کہ اللہ تعالیٰ پھر ہمارے لیے ذریعے پیدا کرتا ہے مدد کے لیے. اگر ہم جب بھی پریشانی میں مبتلا ہو، جب بھی غم میں مبتلا ہو تو اللہ تعالیٰ غیب سے ذریعے بناتا ہے. تو ہمیں اپنا رشتہ اللہ سے ایک دم پکا کرنا ہے. وہ کیسے ہوگا؟ ایسے کام کرنے ہیں جو اللہ کو ہم راضی کر سکے، ایسے کام نہیں کرنے جس سے میرا اللہ ناراض ہو، ہے نا. اور نماز کو چھوٹنے مت دو. جس طرح ہم روزمرہ کے کام کرتے ہیں نا، یہ ضروری ہے وہ ضروری ہے، نماز بھی ضروری ہے نا. تو انشاءاللہ تعالیٰ زیادہ سے زیادہ 10 سے 15 منٹ لگتا ہے نماز کے لیے، کہ ہمارے پاس وہ بھی نہیں ہے تو پھر کہاں سے ہمارے مسئلے مسائل، کہاں سے ہماری پریشانیاں دور ہوگی؟ بتائیے آپ لوگ. تو انشاءاللہ تعالیٰ ہمیں اپنی نماز کو ایک دم پکڑ لینا ہے لازم طور پر، ہے نا. انشاءاللہ اللہ تعالیٰ ہم سب کو نیک توفیق دے، نیک ہدایت دے. آپ لوگ بھی مجھے دعا میں یاد رکھیے، میں بھی آپ لوگ کے لیے انشاءاللہ دعا کروں گی کہ اللہ تعالیٰ ہم سب کو نیک توفیق دے، نیک ہدایت دے انشاءاللہ. اللہ حافظ.